कति हे महिमा के खुशी ल देखत हे। अगला, अब महिमा ह फ्लाइंग किस देथे ना रे। महिमा का ना रे, का ना? महिमा। अब देखे, अब देखे। ए भाभी लाइन मारत हे महिमा। दिखा थे। कुत्ता के शादी होत हे मेरा। हेलो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे। आप सबके एक बार फिर से स्वागत है मोर न्यू व्लॉग वीडियो में। और मैं बहुत दिन बाद वीडियो शूट करत हँव ए मन के डिमांड म। ए दे बच्चे लोग मन के, ए मन ए तो पतंग उड़ियात हे, देखा कतना धुरिहा उड़ियात हे ए दे। ए मन कल से नहीं, बहुत दिन से कहत हे वीडियो बना, वीडियो बना करके, मैं ही नहीं बनात रहे। देखो ओती बर क्रिकेट खेलत हे। ए दे ओती बर के बाड़ी ला देखो। बाड़ी ला कबाड़ी हमन। कबाड़ी नहीं बे, बाड़ी ला कहत हँव। बाड़ी? कबाड़ी तुमन ना। हाँ, बन्नी हो। ओही दे, सुशील कबाड़ी। ए देखो, बढ़िया उड़ियात हे पतंग। अरे हाँ, लेकिन छकाए नहीं त थोड़ा डर रथे। ओती दौड़ही त फिर गिर पर जही कके त थोड़ा डांटत रथन बीच बाच में। बिहन चल डांटत हन, कहत हे। हाँ, स्कूल चालू हो गिस ना नहीं? हाँ। पढ़ाई होथे? नहीं पढ़ाई होय, हम जाने से नहीं। जाबो तब तो पढ़ाई होही। अबे सरिया म बैठे कस करत हस, गड़बे ने। गड़बे रे, गड़बे। भाभी बर्तन धोत हे। तहुल बता है। ए देता। पड़ेगा पिटान तुम लोग को। चला, अउ बंद करा। मत। त अउ का करिहा ले बता। वीडियो बनाना। तउ तुमन पतंग उड़ियात रहते ला बता दे रे ना, तउ का बता है। क्रिकेटो ला देख डरिस ना ए दे, बता दे रे ना। बता दे रे ना। अरे, ते कैसे करत हस का? अबे जा तो डंडा लान बे बल्लू। ए वाला ला। ओती ओती मत कूदिहा, गिर पर जहा नहीं ता। ए ह रोहन, ए ह हर्ष, ए ह समीरा, ए ना रे, ए ह बल्लू। बल्लू तुम्हारी जेल से फरार कहत हे। बल्लू जेल से फरार। बल्लू हो गए जेल से फरार। उसके साथ हर्ष भी ना रे। हाँ, वो जोड़ीदार है दोनों। जोड़ीदार है हर्ष और बल्लू। गमला, ग से गमला, बुआ पे हमला। मैं करा हमला। उड़ित गे, उड़ित गे, उड़ित गे। उतनी धुरिहा देखा तो बाप रे। कै मीटर होही? कम से कम 300-400 मीटर। हेलो संगवारी हो, the next day. कति हे महिमा के खुशी ल देखत हे। अगले दिन के व्लॉग हे, एक दिन के पतंग बनाए वाला डाल, मतलब कि बनाए रहे वीडियो, लेकिन अपलोड नहीं करे हे ला। फिर से 3-4 दिन बाद वीडियो शूट करत हँव। अउ महिमा के हाँसी हे, कहात नहीं बनाते। ए मोर भाभी, ए प्रियंका, मुस्कान। जा महिमा खाए के लाने हे। ए छत में बैठे हन, मस्त हवा करत हे त। संझा हो गे हसन लागत हे। अउ अभी कै बजत होही रे? 3, 4 नहीं बजत होही। अउ मस्त एती पानी गिरिस हे, तुमन साइड गिरिस हे कि नहीं त कमेंट करके बतइहा। 4 बज गे हे। किरानी स्कूल के छुट्टी 4 बजे होही कह रही सर, अउ ना, हाँ जी, 4 बज गे होही, 9 बजे होही ना जी। अभी 9 बजे होही। अइ दे हमन मखना जगाए हन एमे। अउ ए ह काय? कलेरा ए काय? कलेरा ए। ओही कलेरा ए। हाँ। अबे हवे मखना, तो पत्ता देख के पता चल जाथे। अउ ए ह काय ए? ए ह बोरा ए, बोरा। बोरा में माटी। मस्त हवा करत हे, मस्त लागत हे एकदम। अउ देखा बारी ओती के स्टाइल मारत हे, अउ ए ह बाल खोल के। ए महिमा ओमन के छत में भाग गिस ना। अउ देखा गली मोहल्ला ला। महिमा दे ना हमू मन ला। दद्दा इसने इतराबे। मांग ना रे। महिमा, हमू मन मन ला देना थोड़ा सा ज्यादा। अब महिमा ह फ्लाइंग किस देथे ना रे। महिमा का ना रे, का ना? महिमा। अब देखे, अब देखे। ए भाभी लाइन मारत हे महिमा। छेड़त हे भाभी ला। महिमा, ऐसा कर नहीं से। अउ दे प्रियंका ल छेड़ दिस हे दे। शर्मा गई, क्या कहत हे? तुहू मन देवा ना रे। हाँ? तुहू मन देवा। नहीं दे जाना। ले मुस्कान ते दे। जानते मस्त दे, जानते महिमा। ते देना गा। महिमा, महिमा। ऐसे कर। देख, मुस्कुल दी से। हेलो। हाँ, ओला। अउ नहीं देखाथे। मामी है, मामी। मामी रे। एती देख ना कहाथे। एती आ ना कहाथे। चल। तीर मत जा रे। देख, तीर, तीर में कहाँ जाथे ढूंढल। तो चला गाइस, वीडियो ला बंद कर दिए थन गाइस। फिर से कुछ दिन बनाहा, फिर से जोड़ जोड़ के अपलोड करहा, काबर कि रोज नी वीडियो शूट करत मैं ह। अच्छा नी लागत हे दारी ते कर लिए। ना रे भुसके? अरे भुसके नौवीं पढ़ही अब। अरे मुस्कान ते कत्ता पढ़बे? पाँचवीं। बोर्ड पर, बोर्ड, बोर्ड, बोर्ड पेपर है। अउ देखा, आमा ह अभी से खतम नहीं होए दे, पानी गिरे के चालू हो गिस ना। ये दे कतना फरे हे देखा। अउ भाटा, भाटा के बारी यो है। क्या है महिमा? अच्छा, स्टाइल। कहाँ से सीखा महिमा? कहाँ से सीखे? चल, अब बंद करत हँव वीडियो।